नमस्कार। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउआ सभे के स्वागत करतानी। आज पुस्तक चर्चा में हमरा भी जौन पुस्तक बा वो बा बात प बात बदकुचन। कथेतर गद्य की पुस्तक। रचनाकार बाणे सौरभ पांडे जी। प्रकाशन वर्ष 2023। अब प्रकाशन संस्थान रेड ग्रैब बुक्स प्राइवेट लिमिटेड प्रयागराज। आज फिर से दूगो शब्द संकोच आ अर्थ विस्तार के कहानी बाटे। शब्द संकोच मतलब शब्द के संकुचन, अर्थ विस्तार मतलब शब्द वो है जोने का अर्थ विस्तृत हो गई होखे। करीब करीब अर्थ विस्तार के पूरा लक्षण यहाँ देखे के मिली ये पुस्तक बात पे बात बदकुचन में। एक पुस्तक के बारे में हम कुछ और बोली, ओकरे पहले हम ये रहस्योद्घाटन करल चाहतानी कि ललित व्यंग लिखे के हमार शुरुआत जौन भइल बाटे ओकरे पीछे दूगो प्रेरणा स्रोत रहल ह, जौना में से एगो आदरणीय सौरभ पांडे जी और दूसर का आदरणीय डॉक्टर सुमन सिंह। सौरभ पांडे जी के बदकुचन आखर पत्रिका में छपत रहे। डॉक्टर सुमन सिंह के 80 गंग के तीर जनसंचार पेपर में बनारस से छपत रहे। यह दोनों आलेखन के पढ़ला के बाद ललित व्यंग के ओरी हमार रुझान भइल। हम उचरत हरिनंदी के पीर कालम से आलेख लिखे शुरू कैनी, व्यंग आलेख लिखे शुरू कैनी, जौन एगो पुस्तकाकार रूप ले चुकल बाटे। अब रउआ ही कह सकेनी कि बदकुचन ये है कि हम बात कर जात रही बात पे बात बदकुचन पर हम रउआ सभे के सोजा हम काहे लिखे शुरू कैनी एकर बात शुरू कर देनी। तो इहे बदकुचन है कहे के जवन तरीका है लालित से भरल होला। तो आई सभे हमनी के कथेतर गद्य के पुस्तक जौना के भूमिकाकार आदरणीय डॉक्टर ब्रजभूषण पांडे जी कहले बाने कि ये कथेतर गद्य विधा के सवदगर आ बुधगर पोथी है। सरोकार संवेदना परंपरा के लोक से जोड़ के आ ओकरा के जियत समाज के बातिन पर बात करत बात पर बात बदकुचन अर्थ विस्तार के बितान पर 9 सोपान गढ़त सोझा बा। भूमिकाकार डॉक्टर ब्रजभूषण मिश्रा जी के कहानगी सौरभ जी के लेखनी समाज से गहरे सरोकार राखत बा आ ओही से जुड़ल विषय आ बात के कुचल गईल बा। टोना टोटका नजर गुजर जाति पाति नोटबंदी भाषा देश जैसन अनेक विषय कुली बदकुचन में बा। सौरभ जी अपना कथन के साखी में संस्कृत श्लोकन के भरपूर इस्तेमाल कैले बाड़न। बदकुचन सबदगरे ना बुधगरो बन पड़ल बा। भोजपुरिया लोगन के कोनो विषय पर एकमत होखल मने रेलवे लाइन के दोनों पटरी के एक दूसरा से सटला के संभावना के बरोबरे होला। यही से सौरभ पांडे जी अपन बात में लिखले बड़न कि गोजर के 1000 गुण तो भोजपुरिया समाज के लाख कहीं, बाकी रे लाखन गुण के दिशाओ 1 लाख बा। यही बात से भोजपुरिया समाज के एगो ऐसन चरित्र सोझा आ रहल बा जवन मन के उछाल के कनई में रौंद रहल बा। बात जितने प्रकार के होले उतने प्रकार के ओकर प्रवृत्तियों होले। यह दुनिया में सगरी खेला बातें से होला। यही से कहलो गईल बा इहे मुंह पान खाला इहे मुंह पनही भा
बातही हाथी पाइए, बातही हाथी पाँव। बदकुचन में जवन कुली बात परोसल गईल बा उ सब कथारस से सराबोर भरल पूरल संवाद का संगे गहिरा चदरी ओढ़ले देखात बा। बदकुचन के अंदाज से भरल पूरल बदकुचन के अंदाज भोजपुरी से भरल पूरल बा, जौना के कुछ लोग गवई अंदाज कह के संबोधित कैले बा। बाकी हमारा तो ई लागेला कि भोजपुरी के गांव आ गवैयेपन बचा के यहाँ ले आइल बा। यह लेखक के लेखन के सुघरई जौन अपना के भाषा आ संस्कृति से जोड़ के रखले बा आ दोसरा के भीतरी भाषाई जुड़ाव के तरंग अखुआवे में सफल हो देखात बा। त लेखक भोजपुरिया समाज के अपने लोक भाषा आ लोक संस्कृति के लेके जगावे के प्रयास करत देखात बा। कई गो आलेखन से गुजरत बेर पाठक अपना के वही समाज या वही परिवेश के अंग लेखा महसूस करे लागता। आजू के समाज परिवेश आ छिजत रिश्तन पे लेखक के ई कहानगी जवन लोक समाज में अंतरिक्ष आ धरतीय ना एकर कुली अवयव माने जीवन जल औषधि वनस्पति हर कुछ के शांति या समृद्धि के इच्छा राखत रहे, जवन लोग समाज के सौसे जगती के अवयव का बीचे सहयोग सहयोग के बात करत रहे, वो समाज जैसे लगातार मतिशून्य भइल जा रहल बा। सभे के माथ पर तनाव के निशान उभा रहल बा। कथेतर गद्य के दुनिया में बात पर बात बदकुचन के पाके समृद्ध भइले बा, इ तरहियो रहल बा। एकरा संग ही लेखक आदरणीय सौरभ पांडे जी के यह प्रयास के जौन कथेतर गद्य के यह विधा ललित व्यंग के बहाने जौन कुछ साहित्य जगत के सोझा परोसले बाड़ा, ओकरा ला हम वहां के प्रणाम करतानी। आ लेखनी यह दिशाई खूब चले एकरा ला उम्मीद राखत शुभकामना देतानी। जय भोजपुरी।